जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग चालू होथे मोर ससुरार ला। तो सबसे पहले देखात हे तुमन ला मोर ननकी सारी कतका मोटावत, गाल हे कर कैसे फूलत हे, कैसे का खात हे, कैसे चुकंदर? भात साग। ए हे पंथी जाथा त उहाँ भात साग मिलथे। तेल ला त एती देखा संगवारी हो, मोर छोटे सारी बिचारी ह टकली हो गे रिहिस, तेन चुंदी ह बराबर जाम गे हवय। अउ इमन बनावत हवे आलू के बरी, त आलू के चोखा नहीं बनाती? कैसे? काजी? कुछ नहीं डराए। बस, बस। संगवारी इहाँ देखत हे, काम बुता कैसे करत हे, घर में काम बुता बिल्कुल नहीं करय। देखना हैं? का, पहले देला देख, बना तेल ला। का हो गए? ठीक तो बनत हे। मैं बनावत रहे हूँ। तो दे तो पथे, दे, दे। काय खाहो कैसे हो? हैं? पूरा हाथ ऐसे, ऐसे कर दो का दे। एक ठा देसना लरम एला नहीं। पीच गोले होतका तबो नहीं है। अरे, काय चुकंदर? त संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, बहुत मजा आने वाला है तुमन ला ब्लॉग में। स्पेशल चीज कुछु न कुछु। त ये देला देखा, हाँ, दे छोटे सारी ल मोर। ऐ? दूध देना माँ कहा थू। अरे थोड़ा बड़े बड़े, जल्दी जल्दी नहीं, थोड़ा बड़े, सुखाही त एकदम नान नान हो जही, त का मतलब के दितकी जड़ हो जही। हाँ, थोड़ा साइज ला बड़े बना, हाँ, वो एक नंबर सुखाही। हाँ, तो देख के बनावा, एक दोनों सारी मन बनावत हे, जल्दी जल्दी बनातीन ते। अत घर नहीं करे हूँ, वो रीना? एक टमाटर डलिस हे त एक नंबर लगही, एमा धनिया उहे डारतिस ना, मेथी। मेथी त देखते। त डारिस तो नहीं त मेथी उथी त अम्मा नहीं डारिस। है इच नहीं का? मही हा तेल काटे उटे हो टमाटर। ठीक तो है तो। अच्छा दिखा जीजा। मेथी डारल किहिस गल। जीजा, अच्छा दिखा थे का टमाटर? ये टमाटर ला चटनी असन करना रहिस गा। नहीं, ठीक है, इस्टे डारथे। पूरी चटनी असन कर रहिथे का। ओला घोंसतीस गा। कुछ बनाएच नहीं हो। हमर यहाँ बनाए रहिस पिछले बार एक नंबर। अब मोर बर गुस्सात हे, अब एमा इसना बनाएच नहीं है। पिछले के काबर बताता? तो संगवारी हो, वापस हमन फिर अपन घर आ गए हमन फुलके के मइके ला। तो देखत हो एकर एटीट्यूड ले, इहाँ आते साठ नया नया साड़ी पहने रहिस, तेन ला चेंज करके हा चुकंदर होती घूमे ल गे हे, तेला पकड़े बर जात हे। देखात हवं तुमन ला, ओ दे। कति गे रहिस रे? हैं? कहाँ गे रहे? अब गाँव ला त दादा के जय करे चुकंदर। हाँ, कैसे? संगवारी हमन गे रहेन, तेकर तुमन ला मैं देखात हंव, पूरा टो डरिस हे। ये दे, थोड़ा बस बचे हे, बाकी सब सामान तो पूरा खत्म होने वाला है। पथरा है एकदम, बोलडरहा पथरा देखा, टोरत हे। आज बाजार नहीं गए, कल छेरछेरा है हमारे गांव के मेला है, तेकर नाम से। और तेलो खत्म हो गए कहा थे, तुमन ला मैं देखात हंव, केरत दे जोड़े हवय, ते मोर पीछू पीछू आवत हे, देखा ये दे, दी मन हा। जुठिन नहीं तो कैसे? हैं? अब का पाउडर उडर लगा रहे? हाँ, का पाउडर नहीं लगाए मैं है। मुंह बस धोए बे साबुन में रे, साबुन में। तो उपकिस हुई, हुई है। तेन में तुमन ला लालच लग गे का? ए चुकंदर एती रे, ए देख तो जुठिन मुंह ला। ए। तो संगवारी हो देखा ए दे, माताराम बिचारी हाथे साथ पानी काम बुता करे ल धर लीच। अब एक रद्दा बस ज्यादा जुड़े हवय, हमन तो रद्दा ल जोड़िस त गे हन, एक रद्दा वो थोड़ा डेढ़ रद्दा रेंगे हाज पूरा। न रे चुकंदर, का धरे ते देखा? त वो दिन के ताएगा वो। हाँ। अब एक रद्दा दो हाज के रेंगे हे, देला आधा रेंगा हे, अभी रेंगे रहतीस। अउ वही तो डेढ़ रद्दा हो देव का। का ज्यादा रेंगा हे? त बाजार कैसे नहीं गिचे हे आज? काय पैसा कौड़ी नहीं है, हर समय बाजार बर 200-300 रुपया दे तक पैसे च नहीं है किथे, हैं? अउ ला कर्जा मन ला मांगा है ना पूरा, हैं? दूध आगे बाजार ला, आज पहली बार बाजार गे रहे हैं। त कहिते नहीं, नहीं तो ओतका दूर बाजार गए, खई नहीं ले, जैसे कि कहियो, ऐसे के खइयो ला है। त यही तो पनीर है का? नो, ये अच्छा है, अदरक है। अदरक है का? अदरक। क्या था, क्या ठोस ठोस? का ठोस ठोस के कहा थे? आ चुकंदर। आ खाई खाबे आ। लाटर भाजी ला लाए हन। अउ का भाजी लाए हन? बर्रे भाजी गा, मटर में डाल के बनाबे, ऐसे कि को, क्यों? ए, कैसे करथच वो? ए चुकंदर। इतना सारा मिठाई देख कर ना चल। ये देख न काला छुअत हे। ओ। ब्रेड लाए हो। समोसा रिहिस गा, ब्रेड वाला रिहिस हे, बरा नहीं रिहिस, त किसे करन? रुसाबे त करही गाल। लाइट मत रही, मेरे को इसको देख कर ही मेरे को। हाँ, त रख दे, हम खाबो बाद में। कैसे रे? ए, पनीर ला लेग ना चुकंदर। अदरक खाता हूँ। अदरक ला खाबे? ओमा खाई के लेगे हे, देखत हे। नाटक है, हैं? बढ़िया भाजी रांधबो, धनिया भाजी रांधबो। अरे कुछ लो रांध दे, मत रांध दे, कैसे गा? दू दू। अरे, अरे, नहीं, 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 नहीं। देखा, एकर बदमाशी संगवारी हो तुम। हैं? ए, खाई ला, हाँ, ते खाई पसंद नहीं आवत हे, मतलब। देखा, पटकत हे। आ नहीं ती रे। ए दादा खाई, ए, खाई धरे, हाँ। ए रे, ए दे, काका मिक्सचर। ए दे, काका। काका मिक्सचर धरे, हाँ। तो संगवारी हो, मैं लाए हँव पनीर, तेल बोले पहली ला मसाला उसाला पीस उस के रखबे वो बाई की के, त ए ह उल्टा पुल्टा काम करे, कुछ काम करके नहीं रखे। देगा, मसाला सब पिसा गे हे। कति हे? कटोरा मसाला दे। धीम हे? ए दा अभी कुछ नहीं डाले, हैं? तो रहे करत ला मैं का, उही बूता करत हँव। त? देला दे। काला? कटोरा। बड़े? देला? नहीं, कटोरा, कटोरा। ए, देला ले ना रे। तो उही चला ए दे। दे, अतका जड़ ला। जबरन टाइम पास करत हे। अउ छिले लाग। अरे, छिला जही हो। जल्दी, जल्दी होही, चल, जल्दी ना, किसकी थे? अति चाय चुरत हे। टीर टीर मत करे मेरे, नित परही फिर एक आख थपरा। टीर टीर पीर पीर हो जाही तो। ते जल्दी बना। आगे पापा। तो संगवारी हो, पनीर बने चालू हो गए, तेकर मुंह देखो, फूलही असन फूले फूले कस दिखत हे। का बा? त क्रीम पाउडर लगा लगा गोरी होवत हे। अब अतके कैसे कर दे हस बे? एकदम ज्यादा जरो जरो दे हस। नहीं जरे हे ना, तही तो नहीं खोज मोरावत रहा। ये दे, पचक गे संगवारी हो, ये तो पनीर। ये कैसे थोड़ा से आने अच्छे आज के गा? देखो। लगिस मोला थोड़ा ऐसे हो, गुल गुल। नया वाला हुई, कल के फूला बिके हुई है। कोल्ड ड्रिंक आने, कोल्ड ड्रिंक आने। नया वाला कल के पूरा बिके फूल कहत रहिस गा, तेकर नाम। और मटन ला आज एकदम कम छिले हे। सरकारी मटन नो हे, ये ह बाजार के मटन हे संगवारी हो, ये दे एक नंबर दिखत हे। अरे ला मन बने सही लकड़ी लवो, बने सही पनीर, ये तो का बने सही, बने सही। देख नहीं, ये दे सिल्पा सिल्पा जोरत हवय। चल। त तैं होती के जे कुहरा कति बइठ गे छो। कति बने लकड़ी लाके जर गे, डार मटर ला। नहीं, फेंक फेंक के मत डारना वो। बंद कर देन टार्च ला, लाइट। लकड़ी बर तो जहाँ कैसे? ये देख लकड़ी हो का हो गे, अतका म चुर जही। इतका कम लकड़ी। त चोचला गिरी संगवारी हो, का बताई आज। चला। चल। एक दिन बंद कर दे। ये रक्सा इले। त संगवारी हो, हमर घर के सब साग उग चूर उर गे हे। अभी मन खावत नहीं हे, सब अपन अपन ला कहात हे, "मोर पेट भरे हे।" आ ये कहात हे, "मोरो पेट भरे, अभिच्चे मैं भात खाए हंव।" ये चुकंदर ला देख, चुकंदरो कहात, "मोर पेट भर गे हे," कहिके। अउ साग भात पूरा बचे हे, पनीर सब्जी तैयार हो गे, मैं तुमन ला देखावत हंव। देख न कैसे स्टाइल मारत। त चला देखा संगवारी हो तुमन ला। त संगवारी हो, देखात हंव तुमन ला पनीर सब्जी ला। पनीर सब्जी बन के रेडी हो गे, लेकिन ककरो खाए के मने नहीं हे, पता नहीं काबर। हम तो ससुराल ला आए हन, खाए के मन रहिस हे, पनीर लाए हन ओकरे नाम से। त बोल कैसे पेट भरे का, अब एक कढ़ी बनाए हे वही मन, अम्मा मन ह आज सुबह, तेला देखव। अउ चावल बनाए संगवारी हो चिमटी के, भारी खाबो कहिके। ये देख पतला पूरा चावल बनाए हे। पनीर ला देखा मैं तुमन ला। ए रे संगवारी हो, पनीर मस्त बन के तैयार हो गए हवय, लेकिन एकर खाने वाला कोई नहीं, ऐसे हो गए हवय। तो ब्लॉग में बने रहिहा। धीरे धीरे बनात हँव सब ला खाने पीने खाए बर मैं ह। अरे जामन पनीर तो मस्त उठ के रोई गे हे, खावन कुछु कहीं ल वो। हैं? खाओ जावा भाई। बरेच बरा, बरी बनाही त बरा बना दिस कबे त नहीं कह देथे। बरेच बरा। ए चुकंदर, चल खाबो बेटी। मोर बेटा त उंघाते हे। पनीर खाबो चल। हैं? निको। तेगा। संगवारी हो, ले दे के अम्मा पापा मन ला मनाए हन, तो ओकर मन बर एदे चावल निकालत हे, खाना एहा देखत हे। अब एहा का हो गए, त लिही बिकट रोवत चुकंदर हे ना रे? हैं? हाँ, देखबे तहूँ, मोबाइल देखबे? अच्छा, मोबाइल देखव कहाथे गा, मोर मा डाटा खतम हो गए बेटी। चल, चल, अम्मा वाला में देखबे।